मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र के जिला सहकारी बैंक बोरतरा कला म किसान मन बैंक मैनेजर गिरधारी लाल यादव ऊपर गंभीर आरोप लगाए हे। दरअसल धान खरीदी केंद्र फुलझर के कुछ किसान मन ल पाछू बुधवार के पैसा देहे के बाद लिंक फेल हे कहिके बाकी किसान मन ल वापस भगा देहे गए रहिस। ओकर बाद आज फेर बुधवार के बैंक द्वारा बैंक के गेट म लिंक फेल के पोस्टर टांग दिए गइस, जेकर ले किसान मन के कहना हे कि जब भी फुलझर सोसाइटी के किसान मन के पारी आथे पैसा निकाले के, तब लिंक फेल हो जाथे। फुलझर सोसाइटी म किसान मन ल खातू नइ मिले ले किसान मन अलग परेशान हे। सोसाइटी प्रबंधन ऊपर अपन करीबी किसान मन ल खातू देहे के आरोप भी किसान मन लगाइन। और लेट से आए के बाद किसान मन ला लेट से बताथा। स्लो चलत रहिस तो बोले गए रहिस कि 80 लोगों का भुगतान हो गया करके। कौन बोले? यही के जो कर्मचारी, जो शाखा प्रबंधक भी है या कोई गिरधारी साहब है, बता। खातू का प्रॉब्लम है? खातू वो अपन आदमी ला ही खातू देथे, हमन एक बोरी खातू नहीं मिले। नहीं मिले, हाँ। टोकन कट गए। अउ जेन आदमी ओखर हे, तेखर घर में पहुंचवा दे। पहुंचवा देथे रातों। कोन पहुंचवा देथे? ओमा कर्मचारी। ओमा कर्मचारी। पूरा स्टाफ है सर। कर्मचारी। नाम नहीं जानता। टोकन काट के दे रहिस मुरली मनोहर चंद्राकर, आज तक मोला खातू एक बोरी नहीं मिली। टोकन रखे हो आप मन? विजय है कि बुधवार की बात नहीं है, मेरे यहाँ सर्वर स्लो सोमवार से, 23 तारीख से चल रहा है। पिछले सप्ताह में खपरी का पारी था, खपरी के किसान भी एक भी पैसा नहीं पाए थे, उस दिन भी पूरा सर्वर था। बीच में दो बार से इंजीनियर आए थे, इंजीनियर के द्वारा अर्थिंग का प्रॉब्लम बताया गया, तो अर्थिंग को मैं ठीक करवाया हूँ और प्रॉब्लम जो है सॉल्व नहीं हो पा रहा है। फिर अभी इंजीनियर आने वाले हैं, मुझे हेड ऑफिस से जानकारी प्राप्त हुआ है। नहीं मिल पाथे करके, एखर बर आप मन प्रबंधक से बात करें? खाद जो है डबल लॉक से है, डबल लॉक में रेक नहीं लगने के कारण अभी कम आ रहा है, इसलिए जैसे जैसे आ रहा है, आरओडीडी यहाँ से जारी हो गया है, तो जैसे ही वहाँ डबल लॉक में आएगा खाद, खाद भी किसानों को वो मिल जाएगा। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।